तो संतोष, तू बोलो तो कोण, खरंच वात छ, तारच, तार वातेन किंमत दिया हम। हा, जमाईची तू। तो हमारे फतू के लागो देवेर खेळ वेगळो छ। तो लोभिवंत महाराज पिंड कहा काढच, वो उदाहरण आयो। पण लोभिवंत महाराजेन बोलेन शंकर भगवान आयो तो लोभिवंत महाराज वरदन को कोनी स्वर्गेन, पण स्वर्गेर लोक, स्वर्गेर देव लोभिवंत महाराजेन बोलेन आयो। फतू तू काई कीची? तू काई केवाळो छी मारू? लारती अंधारोच करतानी। सेन मालूम का हमेन? हमार बाप दादा से देख मेले छ। संत उपज देवेम ताकत छ, देवेम ताकत छ, संतेम ताकत छ। देवेन फक्त देतू जावच, संतेन देतू यावच, आणि संतेन केतू यावच। संतेन केतू यावच, संतेन केतू यावच। देव गलबी बाईरो दूध बंद कर नाको तो। गलबी बाईरो दूध बंद कर नाको। जय नाम लेर के जांबेर डोकरी। 60 वरस वेगे, 70 वरस वेगे। वन दूध कोनी रे दूध। लोभिवंत महाराज नानक्या भेन गोदे माई वर दूध फोड नाको। देव दूध बंद कर नाको, वन संत दूध फोड नाको। ये जर पुरावा खोटे विये, तो मारगाम कोनी, जांबेन जान पूछ। देव काई करेनी संते उडिया। सेवालाल महाराजेन न्याय दिने कोनी 33 कोटी देव। 33 कोटी देव न्याय दिने कोनी। देवेन देतू, सेवा भाया बनाए कोनी रे, बनाए कोनी वो तो नरे नारे। संतेन केतू। देव मनक्या बणा दिनो तो चिंगरिया। देव, देव। ऊ कुणसो देव छ को? वेंडो लाय छो तम भजने। या काई कच? मरचान साकान सारकोच पाणी जारो छ। अबे भोकनो छी काई तू? पण मरचा कुणच, मरचार बीज तो वळे। साकार मिठो, वो मिठो रेवाळो। पाणी जारो छ नी साका एकडी ती, आणि एकडी ती मरचा। आणि पाणी जारो छ वंदून डोळे मध्ये माई। पण ये सरकोच, बीज तैसे फळ। छेन अतरा कोनी करू। साका तो मिठो लगाज मेले ते नी। पछू कने सरको हेवाळोच काई। एक एक दांडेर पाणी कच साका मिठो, अन मरचा चरको छ। काई वेंडो महाराज छ रे? अरे वो बीजच मरचारो छ, चरकोच बीज छ, वो कनाई मिठो हेवाळो। साका मिठो छ, एक जागे लगा मेले। अन वन कतराई पाणी दो। हेवाळोच काई। पण आनू केरो फतू। फतूर विचार सांभळे तर। पाणी ती बदल जाय काई? बदलेनी। पाणी ती सरकोपणो बदलच? कोनी। कशान बदले? बीज। वसंतराव नाईक देव आहे हमारो। देव आदी देव। सो देव एकडी ती। आणि एक नाईक साहेब एकडी ती। एकडी ती। हो, जे खाटो बोर, ओन करान, ओन पर शिल्प तयार करतानी, ओन मोटो वड बोर कर नाको। देव कोनी कीधो आवडा बोर। देव खाटे बोर कर मेलो तो। ईज मनक्या, ईज संत, ईज वसंत, मिठो बोर कर नाको। कीधो कोनी? हा, कीधो। खाटे बोर खाखान मर गेन तम रे। गोपाल कृष्ण भगवान की। देवेन देतू। बाबा। हा। युट्यूब चॅनल पुरे भारतेप जायवाळो छ। वा। अन पुरे भारतवासी, हा, जे देव बणाय तो वो चिंगळ्यान छोरा, हा, संत करनाको छोरी। छोरी। संत किदो? हा, छोरी। छोरी, ये पुरावा छ कोनी? हा। पण देव मोटो छ, संत मोटो छ? संत। संत मोटो। संत मोटो छ। हा। देव छोरी, वो छोरा बणान मेलो तो। हा। ओवडीती। हा। ऊ कच कोखीमेती मेलो तो कच। हा। कतेती मेलो तो? हा। उचेती पडच काई मनक्या है। नी रे? हा। कच वो? हा। हा। अरे उचेती मनक्या पडेनी। पडेनी। बीज तैसे फळ। फळ। मनक्या कंतीच मनक्या। हा। कसेन चेरो लागे दिए? हा। चेरो मेरो काई छेनी। हा। वाशी हम उस देश के, वहाँ पर ब्रह्म का खेल। दिया जले अगम का बिन, बाती बिन तेल। तेल। वो सुद्धा के दिनो। हा। हा, संत तेथे, हा, हरी। हरी। अन हरी तेथे संत। म कला फक्त संतेर माई छू। हा। म कतीज ऋणी। छेनी। मन जागा कुणसी छेनी। छेनी। कारण भगवान सुद्धा स्वर्गाच्या लोक, हा, इच्छिताची देहा। देहा। आम्हा जन्म संत लोकी व्हावा। व्हावा। कच वो? हा। कोण पुरावा कळच काय? वा। अन कच, यार पसारो काई छे? हा। स्वर्गेरो देव लोभियोन तो महाराज एन बोलेन आयो। कत? हा, हा। धुंदीरे जंगलेर माई। वा। हो। हा। अन बोन केलो ई बीज मंत्र। हा। मार बीज मंत्र लेवाळ जगेर माई कोई छे, एक साधू दखायची तू, हा, निस्वार्थ संत। हा। कारण म तोन बीज मंत्र दुसू। हा। अन ई बीज मंत्र, हा, सारी दुनियाम हिंडन फरन तू द, द। अन वंदून तू शिष्य बणा। हा। वंदून तू, हा, शिष्य बणा आणि ये बीज मंत्र द। वारे। ई शंकर भगवान स्वर्गेती आतानी। हा, हा। शंकर भगवानेन लोभियंत महाराजेर गरज रे। हा, हा। करतानी वाय। हा। लोभियंत महाराजेन ओर गरज कोनी र। कोनी र। पण, हा, वो भगवानेन जेन भगवान काय केले का? हा, हा, हा। शंकर भगवानेन लोभिवंत महाराजेती गरज र। गरज र, गरज। जेन सासो शंकर सेवालाल तार चार खंडेम नाम। नाम। सेवा भायाती वो शंकर भगवानेन गौरी शंकरेन गरज र। हा। करतानी सेवालाल महाराज हेतानी आयो। कारण कच? हा। संतेना दे तू। भगवान तो वे करून मार नाखो। वो पारी बाई वेकरू मार नाखो तो। कुणसो भगवान छ तो? ए पारी बाई रो वेकरू तो भगवान मार नाखो तो। सेवालाल अंबर सुरोरी हे करन को तो। भायाना दे भगवान वेकरून मार नाखो, पारी बाईर वेकरू मरगो। मरगो। अन सेवा भायार लगेनी की वते। हा। पुरावा जर खोटो व्यो तो यूट्यूब चॅनल पे हजारों लोग, हा, एक तो लाइव करिये ने तो मन गाळी दिये। हा। स्टेटस देने दिये। हा। हा। वा। तो ए सारू केरी छ। हा, हा। देव मार नाखो। हा। देव मार नाखो। अरे देव मोटोच करो, देवेर खेळ। हा। खेळ में ते साधुर खेळ तो संतेर खेळ। संतेर। काई के कितना पाप होगा हा जगत में। जगत में। हो हा जगत में। हा। अंदाज के बाहर चला। है कृपा संतन की तो। अभी तक देश नहीं चला। अभी तक देश, अभी तक दिन, हा, नहीं हिला। हिला। अब ताणी दन वतेती हालो कोनती, हालो कोनी। अन देश कनाई ढळो कोनी छ। कोनी। केर कृपा छ? हा, संतेर। हो, संतेर कृपा छ। वाह। कितना पाप होगा जगत में, अंदाज के बाहर चला। चला। है कृपा संत की तो। है कृपा संतों की। वो दिन अब तक ही नहीं ढला। हा। दिन जागा, दन जागा कोनती छोड़ो। कोनी छोड़ो। कृपा ओर छ। हा। केर? हा। संतेर। संतेर, संतेर। भगवानेर कृपा छेनी। हा। संतेर कृपा छ। हा। ई बात, हा, जताई जगेर माई संत विये, हा, वो संतेर धन्य मानू छु म। वाह, वाह। जेठालाल महाराज, हा, स्वर्गेती। हा। जेन स्वर्गेन, हा, स्वर्ग केरी बापेर मानाच, हा, हा, फक्त संतेर मानो। वाह। के, हा, जेठालाल महाराज छडी मारो, हा, तो पटापट बुंदे हेट पडी। हेट। अरे ऊच कोनी। हा। जेन स्वर्ग कच, देव कच, हा, वो देवेन लोभीवंत महाराज। हा। लोभीवंत महाराज, हा, ऊंचा कर देखो तो पाणी पारो। वाह। कोई भगवान कोनी पारो। कोई भगवान पारो कोनी। हा, वाह। संतेम ई ताकत छ। वाह, वाह। यूट्यूब चालरो छ, हा, काई के? हा। हा, संत मोटो छ, देव मोटो छ, कुण खरो खोटो छ? हा। ए संत मोटो छ का देव मोटो छ, कुण खरो खोटो छ? अरे संत मोटो छ का देव मोटो छ, कुण खरो खोटो छ? ए, देव पारो नंदी वोन सेवा भाया तोड़ो। ए, देव लायो पूर वोन सेवा भाया रोको। देवेन आते आते मळा दिने। पुंडलिक संत। हा। पुंडलिक? हा, संत। संत। हा। देव, हा। पंढरपूर छोडन आय कच वेगळो देव। हा नी। केर घर आयो? हा, पुंडलिक। पुंडलिक बलायो कोनी। हा। पुंडलिक कोनी बलायो। बलायो। देव आयो। हा, वा। मोठो कोण? हा। मनक्या। मनक्या। संत मोठो छे। हा, वा। पुंडलिक संत रे। हा, वा। ए पुंडलिक तो सेवा कररो याडी बापेर घरे। ए भाई, वा। पुंडलिक तो सेवा कररो याडी बापेर घरे। वा, वा, वा। ए, हा, वा। ए पंढरपुरेती देव आयो ओरे घरे। हा, वा। असो संत चावच ये पृथ्वी ऊपर। अबे तारी दे पर। देव मोठो छे, संत मोठो छे? संत। कोण खरो खोटो छे? हा। देव छे नी? हा। बस पुंडलिके घर आयेर कोनी र। पुंडलिकेन देवे घर जायेर। हा। वात कळरी छे? हा। ई मुकाबला छे। हा। ई मुकाबला जोरदार छे गाळी देते। हा। ऊ केरो छे देव मोठो छे। हा। म केरो छू संत मोठो छे। कारण का? हा। कसे बदल? हा। कोण खरो खोटो जात कळच। हा। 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 ऊच कोनी? हा। बाबा रे। हा। वतच कोनी? हा रे। हा। हा। है? हा। राम कच? हा। हा बालको? हा। रामेन। हा। 8000 वर्ष। हा। कलयुग लागो 8000 वर्ष। हा। रामेन ओर घर बांधणो हो काई? नाय। हा। ए, रामेन अयोध्या बांधणो हो काई? कोनी। कोनी? हा। पण बांधो कोण? मनक्या। हा। देव बांधो काई? देव कोनी बांधो। अन कच्च फतियाऊ? हा। हमारा असं येते ना? हा। फतियान लाव पकडन। ला। हा। कोण बांधो? संत बांधे। हा। संत म्हणजे मोदी, मोदी। ब्रह्मचारी साधू, हा। वायाई करमेलो होतो, वरो, मौन, हाई रूप, मौन रूप धारण करमेलो छू। हा। कसे हाई? हा। आज ब्रह्मचारी वर्तेर माई दखावचू। दखावचू। हा, बाईन, हा, वाया करन लान छोड दिनो। हा। पण रामेर मंदिर वो बांधो 15 लाख कोटी। हा। 15 लाख कोटी। रामेरो, राम कोनी बांधो? हा? तू न मत बोल। ए, तू मत बोल। थांब रे, युट्यूब जारो छे। माझे नाही बोलो, युट्यूब केन कच मालूम छे? सवार वत तार बदनामी हे जाय, लोक कोण भांडिये। हमने काई गाळी देनी। ए देव मोठो। खरो खोटो छे। ए, रामेन देव केरे जातो का कोनी बांधो मंदिर? रामेन देव मोठो काचो का कोनी बांधो मंदिर? चारी कडती लागो लागो मोदी बांधो। हा, ये मोदीर अकले विचार छ। हा। ओ, हा। पण देव बांधो कोण? देव मोठो, संत मोठो? संत। तम मोठे तम। हा। हा, स्वर्गाच्या लोका, हा, इच्छिताची देहा, आम्हा जन्म मृत्युलोकी व्हावा। व्हावा। ये मृत्युलोकी मा एवढी ताकद छे, हा। देवेन ताकद छे, एवढी संतेर माई ताकद छे। हा। एवढी? हा, संतेर ताकद। हा, देवळ, ई देवळ कोण बांधो रे? बोल मत नी तू, युट्यूब कचिन बन। तू आता घाई करूच काय हमारा आता? बिलकुल घाई मत कर आता। हा। युट्यूब छोड ना। ए देव मोठो। परमात्मान देव कोचो, ब्रह्मदेवेन देव कोचो, विष्णुदेवेन देव कोचो। ए आयल्या घरून जान बेटो तो। विष्णु देव कोचो तम ब्रह्मेन। आर ब्रह्मदेवेन देव कोचो, आयल्या घरून जान बेटो तो, कसे देव मोठो कोचो। अच्छा, ओ गवात मेरे हाथे रे। देव मोठो छे। हा। एक नारी घर चलोगो। हा। ब्रह्मदेव। हा। एक आयल्या घर चलोगो। हा। असे नंगे देव छे। हा। साधू कोनी को पण। हा। सेवा भाया वायाच कोनी की। हा। जेठालाल महाराज, हा, सामकी याडी का? हा। ओ। हा। पण वरसाई दुसर वात कोनी। हा। ई सेवा, जेता भाया। वा। दगडी याडी। हा। ओ, गरीब घरे डोकरी, पण ओर मती कोनी डगी। कोनी। वोन कच देव। देव। ये देवेपेक्षा आधी देव। हा। अन सेती देव मोटो समजतो वी। हा। 16,108 नारी भोगुनिया ब्रह्मचारी। अरे हा। करण कृष्णेन केलेचा देव छू। हा। काई काचा? देव। पण सुदामेर एकले गरवाटी फेको। हा। वसंतरावजी नाईक। हा, हा। वसंतरावजी नाईक महाराज भूको वेतो 1972 न। हा। तो लाखो लोकून बाटी खरायो। खरायो। वो कुणसो देव किया? हा। वा, वा। देवेन बाटी खराणो कोनी वो। हा। हमारो देवतुल्य वसंतराव नाईक देवादी देव। हा। पण तू शिकन चलो जो। हा। भिया भांडेन तो ना। हा। अन भिया काई केनी, बडबड करेनी। हा। भिया ये पाईन सवारतून कळ जाय। युट्यूब काई कज्जो कोण। हा। हा, देव। हा। देव कत छ? हा। बाटी देव। हा। कांदा देव। देव। लसण देव। देव। लसण। हा, देव। देव। हा। मुंगाची डाळ देव। देव। चटणी देव। देव। चटणी। हा, देव। देव। हा, बा। 1 किलो टमाटा देव। देव, हा। एक, हा। ये वाते ठाली वाते करीन आयची का आता? हा, हा। हे, एवढं रे तू? हा। हे, मग भाईचं करीन सोड मेलो छू। हा, हा। ए देवा मोठो, जगात मोठो, कृष्णेन देव कोचो, अरे कृष्णेन देव कोचो, चोरन कहा लेगो? कृष्णेन देव कोचो, चोरन कहा लेगो? वो अमरावतीती कैलास टेकडीन जातानी देखो तो। सेवाभाया हनु किदो काई? अरे, सेवाभाया हनु किदो? कोनी। सेवाभाया को। हा। किडी मुंगी मन भाती। किडी मुंगी मन भाती। अन बाबा कोनी का मया मामा। जन्मयाना केला। थांब सेवाभाया। हा। जात वडत्यारी बेटी करू छू। जात वडत्यारी बेटी करू छू। अन ओदी ताळो लगाऊ छू। ओदी ताळो लगाऊ छू। सेवाभाया केला, मार मासीर बेटी भेन छू। हा। मार याडी कला को जादवेर छ। जादवेर छ। मार याडी जयराम जादवेर छ। हा। अन तू वडत्यार बेटीन कला मार सारू नवलेरी करेची। हा। तो मार मासी छ। मासी। मार। मासीर बेटी भेन। पछे? हा। आणि एवढी ती इतिहास कच। हा। चव्हाण, हा। चव्हाण ये छोरी। हा। तीन गोर मोहन के बेटी, राधा, वरुण आणि पाया। पाया। पायारो पवार, राधारो राठोड, वरुणरो चव्हाण। चव्हाण। एवढी ती जर देखे, हा। जगदेव पवारेरी, हा, तीन भेन, हा। हसकी, देवली आणि गुजरी। गुजरी, वा। हसकीरो राठोड, हा। देवलीरो चव्हाण, चव्हाण। आणि गुजरीरो जाधव। जाधव। गुजरीरो। हा, जाधव। जाधव। हा। जन चव्हाणेर छोरी की जगदंबा। हा, हा। जन केला ई मार मासीर बेटी भेन। हा। ई बी मारी, हा, मासीर। मासीर बेटी। भेन। ई तो सगमासीरच कला जाधव। हा, हा। पण ई मार मासीर बेटी भेन। भेन, हा। पण राठोडच रेगे। हा। ओडी जाधवेर एक संतकाळ गुजरी रेगी। हा। जन सेवाभाया जातेर बदल करू, जाधवेर घरेम चली गी, हा। संतकाळ गुजरी। हा। पछ सेवाभायान के, सेवाभाया को, हा, मन सिल्लक छेनी। हा। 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 सारी लोक मन पाया की रे। सारी लोक मन पाया की रे। आ किडी मुंगी मारी शरण आया। किडी मुंगी मारी शरण आया। हरी पावणे श्रीकृष्ण 16,108 बाई। हा वा। 16,108 नायका घर रवळी। हा। 16,100 बाईन, हा, भोमाशिवेर ताबे माईती लान ओर घर रखाळ लिदो। हा। पण मारो सेवालाल महाराज, हा, ई वात को कोनी, पण संत मोटो छ देव? संत। परीक्षा करो। हा। देव मोटो रेवाड, हा। तो 16,000 बाईन घर वाट लगा देवाड। हा बा। ई घर वाट लगाय कोनी। पुरा छ कोनी। हा बा। 16,108 नारी भोगुनिया। ब्रह्मचारी। देव ब्रह्मचारी। हा। ब्रह्मचारी होच? होय। सेवालाल ब्रह्मचारी। हा। जेता भायार, हा, सामकी याडी काळीर धूड। हा। पण इंद्रचंद्रे नाही, हा। वो आहे येर घर गे कोनी, गौतम ऋषी घर। हा। पण देव मोटो, संत? संत। कोण मोटो छ? संत। संत। कारण भजन कसं? हा। ए देवा मोठो, शरीर वटाय जको दखाय काई तमेन आवे तानी। पण लोभीवंत महाराज, लोभीवंत महाराज छेंडीच गायब बणा नाको। हा बा। अबे तानी कुणसो देव बी छेंडी गायब कोनी बणायो। वा। अन तम देव देखे कोनती। कोनी। तम संतेन देखे छो। हा। लोभीवंत महाराज छेंडी गायब बणायो, लाकीर माई लकुन बलाय, हा। छेंडी जर काढो। हम देवेन तो देखेच कोनी। हा। अन देव, संत देव छ। संत। संत तेथे, हा, हरी। हरी, अन हरी तेथे संत। संत तो फतो। हा। हमार लोक मोती कटाळ जाय। हा। एनोन पॉइंट काही कळ कोनी बिचारे, भोळे बापडे लोक छ हमार। हा। हमार गामे दयाळू लोक छ। हा। तो फतू आतानी मारे वेळे माईती वो मत व्यक्त करिये, हा। आणि एंदूर मनोरंजन करतू। हा। नेमका काय निदान छ तुकोण वंदून तू, हा। मारे पळेती मन कथा केतू आवछ, हा। वो परीती म केरो छू। हा। अन तू क, हा। देव मोटो छ करतानी, अन कु मोटो छ भा, हा। ओर लारती वजी म आऊ छू। हा। अरे, अरे, सेवा भाई। 7 मिनिट रेगे छ। ये लोक राचो रेन चावछ। गोळ बंधा रे दादा। ए हमारो मुळे बाया। अरे, अरे, अरे। तो रमेश जाधव सूर्यान दी छोरा विये, कारण येर उत्तर देणू, रमेश जाधव येर केणो छ, येर उत्तर देणू। सूर्यान छोराच कोनी, काई गर्भ पिवशी, गर्भ पिवशी, सूर्या नामे, सूर्या जो कोण माटीर नाम रवन सात छोरा विये छ। दी छोरा कोनी, सूर्या नामेर माटी।